दादे री बधावे री फरमाइश है, पछे थांली फरमाइश धर्म जी बिल जरूर पूरी होई। ठीक है, वाह बाबा, लेवो देखण माइक। हाजरी, हाजरी होणी चाहिए। जय हो। जय हो। लगा देवा सा हाजरी। जय हो। बैर जी तो दो पैसा घी हूँ। जय हो। जय हो, जय हो। वाह भाई भैरू महाराज। जय हो। हंकारा रे मायने, राजस्थान रे मायने नाम है बैर जी रो देशनोक हूँ। नाम बना रो है, बात दाबलो है जटे। और बुजुर्ग आदमी है, बैठा तो ही गणेश जी आलते फूटरा लागे। जय हो। और गणेश भगवान यहाँ विराजमान होया पछे सीधी काम होए जिका नहीं होणा आला बे हो जे होए। बैठा ही फूटरा लागा, बतलाया मना कणे। जय हो, जय हो, जय हो, ना, ना। दाबलो है जटे। क्या बात है। देखो, माइक ले तो हगला ही खुश हो गया। जय हो, जय हो। विशेष बना री कृपा है, भगवान ठाकुर जी री कृपा है। वाह। और मेहरबानी बिना, कृपा बिना की होए नहीं। हाँ। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। बोलो सिणगारा रे वीर की जय हो। तो दादे रो बधावो है। अरे। और दादे रे बधावे रे मायने सोलवा है। क्योंकि दादे रो बधावो बठे ही गाईजियो हो जठे अबखी रे मायने। वाह। बैन सिणगारा रा सांडिया गमी। बाई आधी रात री टेम रे मायने करुणा करी। अरे हे, हेले हाजर होया से। और भक्तों कह्यो, बे थारा महाराज आया, बहन होता जिके जापना हाजर होया। अरे। भाई शेर सिंह रो एवड़ गमी और 6 महीनों लापना बावड़ दीना। हाँ। बे थारा महाराज आया भाई होता। वाह। सागण बहनोई होतो जिके ने फोन लागो। अरे, अरे। आधी रात री टेम रे मायने बहन याद करिया। हाँ। और बारे हाजर होया थे। अरे। तो मैं ही थारी अगरबत्ती करां और थारा ही सेवक हां। हाँ, सुबह शाम। तो आज अठे मगजी पंचारिया रे घरे हाँ। बना री जोत होई है, इतना बना रा सेवक भेळा होया है। वाह। तो बिल जरूर बना ने दादे ने याद करिया भक्तों। अरे। और ए सोलवा दादे रा सुणपणा और अरदास करिया कि ई ब्राह्मण घरे ही बिल जरूर हाँ। चरण मांड्या। जय हो। भोळा वे नी जिका रा भगवान होया, देवता होया। भोळा रा भगवान है, होशियारा रा भगवान कोनी है। भगवान के तू भोळो। हूँ चार गुणा भोळो। और तू होशियार। तो हूँ मां होशियार। तो देख लो भगवान हमेशा भोळा ने दर्शन दीना, देवता हमेशा भगवान देवता भोळा रे ऊपर ही मेहर करी। कर्मा बाई खींचड़ो जिमा दियो, खाटी छाछ हूँ। कर्मा बाई रे खींचड़े में कोई बिदाम ने काजू कोनी है। प्रेम और भाव हो भाई जी, के बात करो। हाँ, अर बो ही पत्थर री मूर्ति ने। जय हो। 25 वर्ष जवान को जीमे ने। टाबर को जीमे ने, खींचड़ो धारो काटो राख, चाल दाल फ्राई रोटी दे होटल माथे। जय हो। तो आ बना री असीम कृपा हुई है। अरे। भक्तों बी टेम रे मायने बहन आधी रात री टेम रे मायने करुणा करी, दादो हाजर होया। एले हाजर होया। गम्योड़ा सांडिया ओठारू। हाँ। जिका ने लार बोलाया। 12 महीनों गमोड़ा, कोई एक दिन दो दिन थोड़ी होयो। और 12 महीना ताई बहन सिणगारा रा ससुराल हा जिका जिद्दी होता, भभूता सिद्ध ने मानता कोनी। अरे अगरबत्ती को कर देता बहन नहीं। हाँ, ओठारू गमिया। हाँ। और कह्यो, हमें थारे भाई ने याद करो देखाणी। जय हो। परचा दे जिका रा, चमत्कारी है जिका रा ठा पड़ जे। हाँ। तो भक्तों बिल जरूर बहन री अरदास सुणी, मां री जाई बहन होती। अरे, अरे। और भाई शेर सिंह एवड़ गमियो हूँ ने दौरान में फिरता फिरता खाल धोळी पड़ गई। हाँ, एवड़ा बावड़ी नहीं दिया गए। पगों री पगरखी फाट गई, अंग री अंगरखी फाट गई। जय हो। और सागण बहनोई होतो जिके ने बिस्वर लागो। हाँ, खेत में। और बहनोई री जान बचावण वास्ते। हाँ। बहन ने दर्शन दीना, हेलो करियो, कह्यो बाई। हाँ। तांताणी में काचे धागे री लेवो तांती। हे हे। सात गांठा दे। हाँ। दादे भभूता सिद्ध निरंजन बाबे रो नाम ले पण और बांधो। हाँ। और बाबे रो नाम ले पण या भभूति लगो। वाह। बिल जरूर दिनों के प्राण बच जावे। अरे। तैयार हो जाओ जद मान जे या थे काई मानो है, हासराल हगळा मान जे। हाँ। तो कलडोण आपरी हुवे। जय हो। कलडोण केरी बाप री कोई नी। अरे कलडोण भूख राखोड़ी को रे नी कई दिन। हाँ, कलडोण घणा दिन दिखे कोनी। जय हो। थोड़ा दिन दिखे, पाधरी हो जावे। हाँ। तो ई सिद्धां रे आगे कलडोण चले कोनी। जय हो। अरे ई सिद्धां रे आगे तो निर्मल होपणो पड़ जावे, हे दादा। जोड़ने आगे रगड़ने ना आगे भली करिया महाराज। ए बना थे ही जाणो, थारो काम जाणे। अरे। तो इर वास्ते वो दादे रो बधावो गावड़ो और बधावो बठे ही है जठे आज सिद्धि पुरुषा रो पाठ लागो है भक्तो। वाह। अरे इता है बना रा सेवक पधारियोड़ा है। हाँ। तो अरदास करनी है कि ब्राह्मण री कुटिया रे मायने बिल जरूर दादा पधारिया। जय हो। और भक्तों रा जिका दुख है बे मेटिया और मनोकामना पूर्ण करिया। पूर्ण करिया। तो सभी भक्त बड़े भाव सूं दादे री जयकार लगाया। बोलो भभूतराय सिद्ध महाराज की। आछो रमगरो जठे आलम दुनिया रे आवे। जठे है सिद्धां रो ब्राजनो। बठे पृथ्वी पर चा परवाड़े। तो बना रा परम भक्त होया, नाई समाज, सैन समाज रे मायने उमाबाई, भभूता सिद्ध प्रगटिया, पहली सेवा सैन भक्तों ने भोळाई। और बी टेम रे मायने उमाबाई भोळा होता और दादे रो बताओ गायो और दादे ने याद करियो, जेठ रे आषाढ़ रे दादा गेरो रे गेरो गाजे गाजे। अरे धीमा रे मदरा मेवड़ला बरसाया रे भोळिया रा। अरे जेठ रे आषाढ़ रे दादा गेरो रे गेरो गाजे। अरे धीमा रे मदरा मेवड़ला बरसाया रे भोळिया रा। अरे कोनरी नाटी रे मोइने पियो पाणी। सभी भक्त बड़े भाव सूं दादे रो जयकार लगाया। बोलो भभूता सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की, सिद्ध श्री नखतबना की।